भाभी का जी का कहतनी। अभी उ कहा कि कुछ पैसा के जरूरत रहला तनी भैया से कह ना के दे दें कॉलेज की फीस जमा करे के बा। का कनिया कॉलेज में फीस जमा करे बा। ऐसा बा पैसा वैसा बा नहीं ठीक बा। पढ़ाई लिखाई बंद कर दी। जे ये कमाए लगम ना तैयार हो पता लगी कि पैसा काम महत्व होला। अब नइखे कुछ बुझात। का जी आज महीना पूरा हो सैलरी मिलल नहीं मिलल का। सुनी छोटका वो पैसा मांगतनी। ऐसा बा पैसा देव जन अगर पैसा दे दनी तुम घर द्वार सही छोड़ के हम चल जाए बुरो हम नहीं घर में। अरे पैसा कोनो पेड़ पर थोड़ो फरता है कि जब मंगिया तो अगर हम पैसा दे दे। बुझाता है अब मने दिमाग खुल गल बा। भैया उ कहा कि कॉलेज के फीस जमा करे बा कुछ पैसा चाहत रहला। देखो सुनील हम लोग पैसा नहीं होता है पढ़ाई वढ़ाई अपन बंद कर दो और कहीं जाके काम जो ठीक बा।